अरे भाई मन, आज बतावव, हमन म सबले जरूरी कोन आय? हाँ? देखा, अब झगड़ा शुरू होही। देखा, अब झगड़ा शुरू होही। मोर बिना भला कोनो घर म सब्जी बन सकथे का? हाँ? मैं हवंव सबले जरूरी। अरे आलू दादा, तैं जरूरी होबे, फेर मोर बिना सब्जी म स्वाद कहाँ ले आही? तुमन दूनों लड़ई झगड़ा करव। हाँ? मोला देखव, मोला खाए से सेहत बढ़थे। अरे भाई, मोर में ताकत हे, ताकत हे, मोला खा के मनखे दिन भर काम कर सकथे। तुमन सब अपन-अपन बढ़ाई करत हवव, फेर मोर बिना सब्जी? हाँ, फेर मोर बिना सब्जी के रंग अउ स्वाद कइसे आही? मैं सबले जरूरी ही। नहीं, मैं। हाँ, तुमन दूनों गलत हवव। सब चुप करव। ये दाई! ए, का होगे? मंडी म पानी भरत हे। अब अपन-अपन बचावव। अरे मोला बचावव, पहिली मोला बचाव। ये ददा, मोर तो हालत खराब होवत हे। झगड़ा छोड़व, अगर हमन एक दूसर के मदद नहीं करबो, त सबके नुकसान हो जाही। बात तो सही कहत हस। तैं टोकरी पकड़। हाँ, अउ केला तैं ए तरफ ले जा। चलव, सब मिलके बचाबो। आज कोनो अकेला नइ हे। आज समझ म आइस, अकेला म कोनो बड़ा नइ होवय। मिलजुल के काम करबो, त बड़े से बड़े मुसीबत पार हो जाथे। एकता म ही असली ताकत हे। संगवारी हो, आप मन कोन गांव से वीडियो ला देखत हव? अपन नाव अउ अपन गांव के नाव जरूर बताहू। अगले वीडियो म तुहार नाव अउ गांव के नाव जरूर लेबो। त संगवारी, नाव अउ गांव ला जरूर बताहू। चैनल ला सब्सक्राइब घलो कर लेहू। सबो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।